अनुभव और सुनाया था ना, इस तरह पहले बहन जी ने सुनाया था कि मेरा जीवन ज्ञान में आने के बाद किस तरह बदल गया। इस तरह एक माता जी हैं, पहले वास्ते आए, आपने घणे जाणते भी होगे ना, है ना, अपने जैसे परिवार से। तो इनका जीवन ज्ञान में आने के बाद किस तरह सुधरा, भगवान मिलण तै पहले की जिंदगी किसी थी और उसके बाद म्हारी जिंदगी में के अंतर आया, क्योंकि अंतर तो आणा चाहिए ना, जब तो ये आपकी बताण खातर आड़े पहुंचे हैं, नहीं तो अपना काम घर का छोड़ कर इतनी सारी कह सुनी ओट के और फिर भी आपती पहुंचा हड़ती। कारण होगा इसके पीछे किमे, कि हम अगर सुखी होए हाँ तो आपती जो तरीका तो बतावां कि इस ढाला हम दुखी थे अर सुखी होए हाँ तो आप भी हो सको हो। या आप बीती बताओगे आपती कि इनका जीवन में के सुधार होया ज्ञान सुनने के बाद। ओम शांति, ओम शांति। मैं मेरे पर मायके तो बहुत घणी दुखी थी। मेरी भाभी अपना गाम आ गई थी छोड़ के न, मेरे पिताजी, माँ अर भाई ने छोड़ के न। वो भी तीनों बस नुए मर गए, कोई कुकर मरया, कोई कुकर मरया। बस यो दुख मेरा बहुत घणा भारी दुख था। मायके का दुख तो सब ने होए से, सबसे ज्यादा दुख मायके का ही हो से। तो मैं नुए घुटिए जांदी, रोए जांदी, नुए रहंदी। तो मेरी ननद आई एक बार, नु बोली, "चाल तू ओम शांति में चाल।" मखा, "ना ए, उठे तो लहसुन प्याज छुटावे से, नू से, नू है।" नु बोली, "तो थम एक बार देख के तो आओ।" तो मैं, मेरी जिठानी, मेरी दोरानी, हमने तीनवां ने सेंटर पर लेगी उरे ब्याणी। दादाजी बैठे, तो म्हारे तो किम्मे समझ में कोनी आई। अपना आगे मखा, म्हारे तो कोनी समझ में आई किम्मे भी। बोली, "ठीक सही, पर थारा टेम कोनी आया सही, मन्ने बीज तो बो दिया, थम कदे न कदे तो फल लग गएगा इस पे।" हाँ, ठीक से, कई साल हो गए हमने। फिर वा आंदी जद्दे कहंदी, मुरली भी सुनांदी हमने, गैल लेके आया करती वा मुरली सिरसा से, और इसे सेंटर ते जुड़ रही थी वह। तो म्हारे तो कान्ना के ऊपर तो जाया करती, हमने तो किमे समझ में ना आया करती मुरली। वा पढ़ती, कदे किसे ने बैठांदी, कदे किसे ने। माँ, हमने कोनी टेम, के से दो पेज का पन्ना लेके नर बैठ ज्या है, कोनी आंदी समझ में। तो नु करते करते कई साल हो गए, बस रोंदे रहे, चालते रहे। फिर एक बार पालूवास में प्रदर्शनी हुई, तो मेरी जिठानी बोली, "अक चाल प्रदर्शनी में चालां।" बबली, मैं और मेरी जिठानी, हम तीनों चले गए। जाकर न दीदी आ रही थी, दीदी की मम्मी आ रही थी, सारे न चित्र जिस तरह थम सुनो हो नुए चित्र समझाया। तो सुन्या के था अक भाई द्वापर में श्री कृष्ण आवे से, नू से, ये सारे भक्ति मार्ग में सुने थे आपां ना, तो ये सुन्या करते, रामायण सुन्या करते, भागवत सुन्या करते, इससे ढाल तो सारा ज्ञान समझ में आ गया। मेरे भी, बबली के भी, और भाई इसकी सासू के भी। मखा, बेबे, रास्ता तो बढ़िया से यो, आपां ने तो बस उरे जाना है। फिर वो लक्ष्मी नारायण का चित्र समझाया भाई ने, बोल्या अक लक्ष्मी इसी थी, और आज भी उसका कानी माथा झुकावे से, चाहे कोई कितना ही विकारी आदमी हो तो भी उसका आगे माथा झुकावेंगे। और आज की नारी के है, कोई सिंगर का चाल पड़े तो 10 जने नू देखेंगे कि या कुकर चाल है, या के कर रही है, या नू कर रही है। और एक वा लक्ष्मी इसी है जिसका आगे सब माथा झुकावे हैं। तो थमने किसा बनना है? फिर मन में सोचे, हाँ, हमने तो या लक्ष्मी जिसा बनना है। वो उस दिन ज्ञान में समझ में आ गया, घर ना आ गए। आ गए तो मन्ने भाई मेरे युगल तै कही, मैं तो ज्ञान में चालूँ। बोल्या, चाल, चली जा कर, मैं के रोकूँ हूँ। तो जान लग गए। मेरी बहू भी इब भी आ रही से और है। तो परिवार में इतना सपोर्ट मिल्या मन्ने, कोई रोके ही कोनी कित्ते भी जाण ने। नु कह दे अक बहू लड़े से, बेटे लड़े हैं, मन्ने कोई नहीं रोकता मन्ने। तो चालते चालते फिर मेरी मधुबन की टिकट बन गई, तावली बन गई। बाबा ने मखा जल्दी सी मन्ने तो मधुबन दिखा दे, तो मधुबन की टिकट बन गई मेरी। गए, बाबा मिलन करया, तो बैठी उठे बिल्कुल शांत में, और बस आँखां में तो आंसू कोन सूखे, नू बहल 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 जना तो नदी चाले है। मैं यो के ना तो जी दुख पावै ना और किमे, बस आँखां के आंसू ही कोनी थमै। फेर मैं भाई दीदी तै पूछी, मखा दीदी यो के होया? और साथ में थी वह, न्यू बोली बेबे, शुरू में हम आए जद म्हारे गैल भी न्यूए बणी थी। यो जो अपणे अंदर में विकार है ना, वो आंसुआं के बल लिकड़ ज्या है। इब बाबा की हाथ थारे सिर पै आ गया। इब किमे चिंता करण की बात कोनी। तो ज्ञान तो इब बाबा बतावै है ना भाई, जिसका जित कर्म खाता है वो तो होणा ही सै। ये मेरा भाई भी अपाहिज था, बाप का भी मर्डर हो गया, के बेरा किसने मार के गेरया। फिर इब समझ में आ गया कि भाई उनकी इसे ढाल लिखी थी। ना तो न्यू समझ में कोनी आवै था किसने मारया, कुकर गेरया, के करया, के नहीं करया। बस न्यू जिंदगी चाल रही थी। मेरी बहू भी सही इसी सै, अपणा न्यू कहगी, आप मुरली में जाओ। और मन्नै बहुत अच्छी परिवार मिल्या और शुक्रिया सबका, दादाजी का, और इतने अच्छे टीचर मिले हमनै, सब नै आगे बढ़ाण की कोशिश करै हैं। न्यू कोनी अक ले भाई इन्नै बोलणा ना आंदा, इसनै न्यू कोनी करणा आंदा, तो सब नै आगे बढ़ाण की कोशिश करै हैं, टीचर बणाण की कोशिश करै हैं कि सब टीचर बणो। तो इतना भाग्यशाली हम सां जो हमनै इतने अच्छे टीचर मिले। शुक्रिया दादाजी का, दीदी का, राजकुमार भाई का, जो हमनै आगे बढ़ावैं सैं। ओम शांति।